एकम। दो। दो दूने। चार। दो तिया। 15। आज ले तोला देखो पढ़ा याद नहीं रे। अरे तोर ले छोटे छोटे ए लइका मन ला देख, इंग्लिश मीडियम में जाथे, ABCD याद करत हे, 1 2 का 4 याद करके आथे, लेकिन तोर से दो के पहाड़ा भी याद नहीं होत हे। तो धीरे धीरे सीखबो ना भाई। कब सीख जबे भाई? बिहाव के बाद सीखबो। अरे भाई, शादी के बाद काकर पास उतना समय जे मैं पढ़े बर निकालही? अरे शादी के बाद सब अपन अपन काम धंधा व्यवसाय में जुट जाथे मोर भाई। हमर उमर अभी छोटे हे, जितना पढ़ना लिखना है अभी से ही चालू कर सकथन मोर भाई। ऐसे का? हाँ मोर भाई, पता नहीं ते पढ़े में काबर दिमाग नहीं लगास। यदि एक बार ते पढ़े में दिमाग लगाबे ना तो रनलाल, तोर मन ये कही कि वाकई में हमेशा मैं पढ़ते रहते हूँ, पढ़ते रहते हूँ, पढ़ते रहते हूँ। ऐसे का? हाँ मोर भाई। अरे ये पढ़े के बाद जोड़ीदार। भाई तो रनलाल, अरे पढ़े में दिमाग लगा यार। हाँ। बहुत मजा है भाई। ऐसे का? अरे बड़ा मजा आथे पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। इज्जत जोड़ के पढ़ूं। हाँ, सब तो उसने पढ़थे भाई। सा में बड़े अकमंतरा सा। बिल्कुल सही। सा। अरे एक साथ बोलना भाई। सास। अरे पूरा पूरा एक साथ बोल। शासकीय प्राथमिक शाला भुसलरेंग। इतना मस्त मस्त मोटा मोटा अक्षर में लिखा है, सुंदर सुंदर शब्द में लिखा है, तो समझ नहीं आथे रे। शासकीय प्राथमिक शाला ग्राम भुसरेंगा, ऐसे लिखा है। वाह, मैं जानत रहे हूँ, मैं जानते छो, मैं राहत तो कैसे करथे कहिके है। उल्टा पुल्टा भय संसार, नाव मुड़ला मुड़े लोहार। ये बिचारा जानत रहिसे, मैं नी जानत रहे हूँ। समय ल देख के बज गे तेला। या, नौने पाव होगे भाई। अरे भाई, ओला ठीक से भी तो बोले कर यार। अरे ओला 8:45 कथे, अरे। लेकिन लगथे तोर घड़ी अंटरेल हो चुके हे। देख, पूरा पूरा 10 बज चुके हे भाई। अरे हाँ यार। स्कूल के गेट घलो खुल गे। हाँ। मोला लगथे कि गुरुजी आ गे। हाँ। जल्दी चल भाई, नहीं तो हमला भयानक मार पड़ही भाई। चल, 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 चल भाई। अरे ये पढ़े के बाद जोड़ीदार। बड़ा मजा आथे पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। याद हमें गुरुजी आ गे। गुरुजी, त लेन तोर स्कूल में आओ त पाँव पर लगी त कोन नी करत ते तो जी। मैं तोर पाँव पर हूँ रे। वाह, त हमें मामा कह जतन त कैसे टपा टप पाँव परथे? एकर मतलब मैं तोर मामा हूँ रे। अउ पैसा देथे। का देथे? पैसा देथे। पैसा दी। मैं तुम्हारा गुरु हूँ। हाँ गुरु। ए! हाँ गुरु नहीं बोलना। हाँ गुरु नहीं बोलना। हाँ। हाँ। गुरु। गुरु। क्या हुआ? हाँ गुरु। मैं तुम्हारे क्लास के क्या हो? गुरु। हाँ। तुम क्लास के क्या हो जानते ना? Yes sir. तुम क्लास क्या हो? मैं क्लास का चैप्टिन हूँ। कैप्टन बोले जाते हैं। हाँ, उसना हूँ। और लड़की लोग कहाँ रे? ए टूरी मन रोज के देरी करथे जी। हाँ। मैं चिल्लात हे मन ला। ए टूरी हो, लड़की वाले टूरी, गर्ल्स, छोकरियों। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। इतने हो गए माइक। हाँ, आगे। क्यों रे? अतना लेट काबर होइस रे? गुरुजी, हाँ? ये चंदा टूरी ना, हाँ। पानी भरे बर गे रिहिस गुरुजी। पानी भरे बर गे रिहिस। लगा ना, लगा, लगा। और समय में स्कूल आकर बताता हूँ। जी गुरुजी। लगा के तो था। और सभी बच्चे लाइन मार बैठना है। गुरुजी, ओए। हम लाइन मार के बैठन। लाइन मार के। बैठ जाओ, बैठ जाओ। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। ये दे, आधा ते टूरी के नाम लग बोली, स्कूल आए नहीं आयो। कैसे हो गए? ओ देख तो, ओ टूरी मोला आँखी मारत हे। अरे! नहीं मारे गुरुजी, झूठ बोलत हे। मारिस हे, मारिस हे। कैसे मारिस रे? ऐसे ऐसे मारिस। ओकर आँखी उठे त का कर डारही हो? या, एकर आँखी अप्पर टिप्पर हे का जी? हाँ, ओ चुप रहो ला। ले, चुप या, तोर बर काली पी पी लूँ ना। चखा डरे तिया। का कहते हो रे? तो खड़ू तो दियो। Please sit down. Yes, sir. बैठ जाओ। ओके। मैं हाजिरी ले रहा हूँ भाई। Yes, sir. बीच में कोई डिस्टर्ब नहीं करेगा। Yes, sir. क्या नहीं करेगा? डिस्टर्ब। और फालतू में के बैठे यार। एकर आदत खराब हे। हाँ। सुधर। कुमारी रेखा। जी गुरुजी। ऐसी लड़की मैंने पहली बार देखा। उस बुलबुल वाली नहीं देख रहे हो। तो मैं बैठे बोलते, बैठे बोले। कौन बैठे, बैठे? बेवकूफ नहीं तो। कुमारी चंदा। जी गुरुजी। बैठ जाओ। अरे लाइट लाइट बंद करो यार, लाइट लाइट बंद कर भगवान। वो चंदा हो गई जी। चंदा यहाँ बैठे कहाँ रुकी हो रे? अब बीच में कोई डिस्टर्ब किया ना, हाँ। उठा कर फेंक दूंगा मैं। Yes, sir. क्या कर दूंगा? उठा फेंक दूं। अरे। Please sit down. Yes, sir. बैठ जाओ। ओके। वीरेंद्र कुमार। Yes, sir. बैठ जाओ। तोरा लाल। चल टूरी, चल टूरी। गोबर के पेड़ थे रे? नहीं। तोरा लाल। Yes, sir. हैं। ऐसा स्टूडेंट होना चाहिए। Yes, sir. ऐसा? ऐसा। अरे रे, ऐसा। धक धक करने लगा। भाई साहब, लो। एक कन खोल कथों। Please sit down. Yes, sir. बैठ जाओ। ओके। ऐसा से क्यों करते हो रे? वाह, चांटी मिर्गा निकलने का डर रहता है तो। तो? कैसे पंक्चर दिस मोला? हेलो। ऐसा से क्यों करते हो रे? वाह, चांटी मिर्गा निकलने का डर रहता है तो। तो? छर्राना पड़ता है। अच्छा। चाप देगा तो तेरा क्या जाएगा? चाप दे तो क्या क्या? और सभी बच्चे, याद करके आए हो? Yes, sir. ऐसे? Yes, sir. इसमें कोई डरने की बात नहीं ना? नहीं, मोला तो डर्रा झन। ऐसे? Yes, sir. हाँ। तब ये बताओ, पहले किधर से पूछे? पाछू डाहन ले पूछ जी। क्यों? टूरी मन गधी। और टूरा मन है? टूरी मन गधी गए हे। अच्छा, और लड़का मन है? और हमन होशियार के, हाँ। ऐसे? हाँ। ये बता, अच्छा, कुमारी रेखा, खड़ो बेटी। खड़े हो जा बेटी। ए, तुम बेटी नहीं बोल सकते। बेटी गुरुजी के समानता नहीं है यार। अच्छा, ये बताओ कि महात्मा गांधी को गोली किसने मारा? भगवान कसम मैं नहीं जानूं जी। हमर डोकी दाई कसम हम नहीं जाना। महात्मा गांधी गोली कौन मारे? तब मैं का जानों? ओ भाई, तो मैं दाई सन तीजा करे हूँ। कौन मारी बेटी? महात्मा गांधी के गोली नाथूराम गोडसे ने मारी। वो दे, उही अरे साले, अभी हमला बिना जबरन के फांसी हो जाती दाई। का की तो रे? ओ का गोडसे की जी? गोडसे की। अरे नाथूराम गोडसे। Yes, sir. कौन मारी बेटा? नाथूराम गोडसे। ये का है रे? ओ याद करे के तरीका है। कैसे? गोड से। गुड। ऐसा स्टूडेंट होना चाहिए। Yes, sir. कैसा? ऐसा। Please sit down. Yes, sir. बैठ जाओ। ओके। कुमारी चंदा, खड़ो बेटी। हेलो। 1 से 20 तक याद है ना? जी गुरुजी। पाँच दो का कविता सुनाओ। जी गुरुजी। हाँ। दे मोला, दे मोला। मोला फंसा के डारे चारा, मया गहरी मता के, पहिली मोर मया ला मथानी कस मत के, टूरा तोला अब का होगे रे। मोला फंसा के डारे चारा, मोला फंसा के डारे चारा, मया गहरी मता के। पहिली मोर मया ला मथानी कस टूरा तोला अब का होगे ना, टूरा तोला अब का होगे। पहली मोर मया ला मथानी। या, पिक्चर चालू होय नहीं, गुंडा आगे हे। गुंडा। अमरीश पुरी। सोम सोम सामो सासा। मुगैम्बो खुश हुआ। पार दो कविता ठीक है रे। ये दाई, ये दादा, ओला मत मार, मोला पिराथे जी। आज के बाद ना मैं स्कूल में नहीं पढ़ूँ, मैं जात हूँ। ये दे, बकरी रोवा दिस। हाँ? बकरी रोवा दिस। बकरी नहीं कहा है, बपरी कथे। तो बकरी कहा तो? वाह, बकरी मतलब छेरी होगे रे। अरे। रे, हैं? चॉकलेट रे। ओ चॉकलेट दूंगा चंदा। जा खा डरो रे दोनों के दोनों। ए! हमन इपी बिपी नी खान। क्यों? दांत सड़ती है। पैसा रे। के पैसा? तोला 5, ओला 10। ओ पैसा दूंगा चंदा। के पैसा? मोला 10, तोला 5। जा धर डरे सबो। ए टूरी पूरा जी छुट्टी ने। हाँ, सब बोल तू, 10, 5, 13 रुपया, गधी नहीं तो। तोला मारिस हे? हाँ, मोला मारिस हे। तोला पिरा गे? पिरा गे। ले दाई कर झंडू बाम लेवाहूँ ना। हाँ। अब मारही ना गुरुजी, हाँ, मोर नाम लेबे तीन घाव। काबर रे? नहीं पिराय टूरी। सही में? ता, आई। अब कहाँ जात रहे? मैं ना भाग के जात रहे हूँ। एके झक भागे के नोय। काबर रे? ते भागथस ना, हाँ? त मोला कोचक के भागे कर। काबर? दोनों कहीं भागबो यहाँ। आई। चल ते डर्रा झन ना, मैं बगल में खड़े हूँ, जो डर गया, वो मर गया। घर गया। मर गया कथे जाके गतर के, कहीं चला नहीं जाने पौधा गतर के। चलो डर, गुड़गुड़ी नहीं तो। क्लास में नंबर 1 गधी है, जब मार पड़ा तो बगड़े। तुरंत, तुरंत, तुरंत। काय रे? तोर मोबाइल के रिंगटोन ताय अउ काय? तो उठने होते तुरंत रे। बैठ। गदही नहीं। जल्दी लगा वाला। हेलो, हेलो, बने सीख तो के हस गा, खोचे ला। अउ बाद में सिखाहूँ ना हूँ। तोला कोन बोले कि बीच में रे? तो मैं तोर संग देत रहे हूँ जी। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। वीरेंद्र कुमार, खड़ा हो बेटा। जी। ABCD याद है ना? जी सर। ABC बोल। A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. I love you. ये X Y Z के बाद क्या आता है? I love you. I love you आता है। कौन सा पुत्र मुझे I love you? हैं? हैं? बेवकूफ नहीं तो। ये नहीं। बड़ा प्रेम से इसको I love you बोल दिया। हाँ। हैं? लव की परिभाषा जानते हो? नहीं जानो जी। हैं? A माने लाइक ऑफ तारा। बाबा रे। O माने ओसिन आसिर। ये ताई। V माने वैली ऑफ डेथ। हाँ। E माने एंड ऑफ लाइफ। और B माने बाहुबली। बाहुबली। अरे, पारी तोर हे। हैं? पारी तोर हे। कैसे लगे हाथ पारी आगे सर? विश्राम साधन आता है? Yes sir. Red. Red. विश्राम। विश्राम। अरे, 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 मर गए, मर गए, मर गए। ये कार विश्राम करा एक बार तीर में रहतीस का तो मैं कोई मोबाइल धरे को नहीं देत वो। 102 लगा महतारी एक्सप्रेस। अरे, अरे, 108 लगा रे। 102 लगा दाई महतारी एक्सप्रेस रब लेते हैं। अरे बेवकूफ। हैं? जिसका हाथ पैर टूट जाता है ना, हाँ। 108 लगाया जाता है। अच्छा। 102 तो डिलीवरी के लिए है रे। तो शरीर के हिसाब से लगाए लागे नहीं। बेवकूफ नहीं तो। ये है विश्राम। अच्छा। ये है सावधान। तो वैसने नहीं कहते? कैसे? चकरा दे सकेल दे कहीं के। चकरा दे सकेल दे। पाठ 1। Yes sir. हाँ, पाठ 1। पाठ 1। गुड। जागो प्यारे, उठो लाल, अब आंखें खोलो, पानी लाया, चिपरा धो लो। काल चिपरा गे रे? वाह, वही कर मोर पुस्तक चिरा गे। कहाँ ते चिपरा पढ़ देबे? चिपरा पढ़ देबे? बेवकूफ नहीं तो। अइसने मत अटके कर जी। पूरा लीक मन चचा चचा फूटथे। तोर नाम लेके मोर पूरा जुआ मन मर गयो। रे, आई? वाट मतलब क्या होता है रे? वाट मतलब क्या होता है? वाट मतलब क्या होता? वाट मतलब क्या होता है चंदा? वाट मतलब क्या होता है? त ते मोला पूछबे? मारहूं कान पट लग तो नींद पर दे। मोला पूछबे ते? वाट मतलब क्या होता है? वाट मतलब क्या होता है तुरंत? त क्या? मोला पूछबे ते? मोला सिर्फ गुरुजी भर पूछ सकते हैं। तुमन नहीं पूछ सको। वार्ड मतलब क्या होता है? क्या होता है जी? मोला पूछ बे। वार्ड मतलब क्या होता है? क्या होता है कि तो बताबे। जैसे कि हाँ। का माने गुना होता है। हाँ। उसी प्रकार हाँ। वाट मतलब क्या होता है? क्या होता है जी? अरे यार, क्या होता है? ते नहीं जानत त मोला कार पूछे हो बस के तो। चल, तहूँ नहीं जानत, मैं नहीं जानत, दूसरा पूछे। अच्छा। हाँ। पापी किसे कहते हैं? पापी किसे कहते हैं? हाँ। दादा के पत्नी को दादी कहते हैं, मामा के पत्नी को मामी कहते हैं, पापा के पत्नी को, उसी प्रकार पापा के पत्नी को पापी कहते हैं। नहीं तो पापा की पत्नी को माँ बोला जाता है। माँ? मम्मी बोला जाता है। मामी? माँ, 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 माँ। गाय का चना याद है? Yes sir. गाय का चना बोलो। गाय हमारी गरवा है, गाय के दो सींग, दो पूंछ, दो नाक, दो कान होते हैं। गाय दूध देती है, ज्यादा मारो तो गाय कूद देती है। अरे हरामखोर, हाँ? गाय हमारे क्या है? गरवा है। गरवा है? हाँ? कि माता है? माता है। कब से? वाह। अरे। अउ कते गाय दूध पूंछ होथे? हाँ। कते गाय दूध पूंछ होथे? बेवकूफ नहीं तो है। क्या नहीं है? पाठ याद है? पाठ 18। पाठ 18। हाँ। हम भारत के वीर सिपाही पाछे कदम बढ़ाएंगे, जो कुछ है पास तुम्हारे उसे नंगा कर खाएं। वाह रे हरामखोर, हमारा भारत देश के वीर सिपाही, हाँ, हमेशा आगे कदम बढ़ाता है। हाँ। तुम जैसे कायरों को तो पीछे कदम नहीं बढ़ाता। मैं पाकिस्तानी हूँ। भुंजा जाबे गोली में। हाँ। लास्ट पॉइंट दे रहा हूँ। हाँ। पाठ 20। हाँ। और स्वर में बोलना। हाँ, वो स्वर वाला अच्छा थे मोला। पाठ 20। गुड। मोला झावा मारे गोरी तोर गुलाबी चेहरा। मोला झावा मारे वो, गोरी तोर गुलाबी चेहरा वो। मोला झावा मारे वो, गोरी तोर गुलाबी चेहरा वो। तोर आगू मा दिया बुझा गे, मुस्काई मा जमाना भुला गे। तोर आगू मा दिया बुझा गे, मुस्काई मा जमाना भुला गे। अउ चली गे कोरा रे। गोरी तोर चंदेरी चेहरा वो, मोला झावा मारे वो। गोरी तोर गुलाबी चेहरा वो, मोला झावा मारे वो। गोरी तोर गुलाबी चेहरा वो, मोला झावा मारे वो। गोरी तोर चंदेरी चेहरा वो, मोला झावा मारे वो। गोरी तोर चंदेरी चेहरा वो। रानी तोर गुलाबी चेहरा। नहीं पढ़ना, भाग जाओ यहाँ से। तोला नहीं पढ़ना, चुपचाप घर जा। ए! ये मेरा स्कूल है। केदा? ये। वो हमर बाबू के स्कूल है। ऐसा? हाँ। कौन सा हाथ बनाया रे? ये लेफ्टी, डेढ़ी हाथ, सबसे इम्पोर्टेंट हाथ। बहुत सारा बेटा तुमको देख रहा हूँ मैं। हाँ। ए गुरुजी, ओए। चल जान दे, जान दे गुरुजी, गुरुजी कहाथों। हाँ। तब मुड़ में चघ के डांस कर दे। ए गुरुजी, ओए। ते मोर बारे में नहीं जानस। काला रे? मैं भयंकर खतरनाक आदमी हूँ। एक घांव हमर गांव गोल्लर भड़क गे। गोल्लर के संभलइया नहीं, गांव भर के आदमी मन एती तेती भागे। मोला बुलाइस, मोला। कहाँ हे टूरा, तोरन ला बुलाओ रे कहिके। जब गोल्लर ला उठा के पटकेंव, पटके बर पटकेंव भांची, मोरे हाथ टूट गे। रट ले। दिमाग खराब मत कर, बता। ए! ए! चिंगम के चंगुल से बचना इम्पॉसिबल है। बोले तो? इम्पॉसिबल। हाँ, डॉन बनेगा जॉन, जॉन बनेगा डॉन। हे! आ गए मेरे मार के तमाशा देखने। मारो, खूब मारो, मारते रहो। कौन आया पता नहीं, कौन गया पता नहीं। मैं हिंदू, मैं मुस्लिम, मैं सिख, मैं ईसाई। ए, 2.5 किलो का हाथ है कातिया, जिसे एक बार पड़ जाए ना, वो उठता नहीं, उड़ जाता है। ए, ए, तूने मेरे बाबा का अस्तबल जलाया है, मैं तेरी दुनिया जला लूंगा। ए, माँ कसम मैं चूरी पहन। पागल हो गे हस? तोर दिमाग ठीक तो हे ना? अरे होश में तो हस? कोई अपन गुरुजी पर हाथ उठाथे, पागल तो नहीं हो गे हस ना? अरे समझा रे लड़की ला। ये तोरन। आय, मैं कोन? वाह। या का या? ए, ते का करथस? का करथस टूरी? गुरुजी का मारथस? कहाँ मारे हों? एक कन बोजे भर तो रहे हों। अपन के गुरुजी ल नहीं मारे जाए। त ओकर चुमा ले हों। तोला तो बड़े प्रश्न पूछत रहिस ना। त जानहूँ तेला त बताहूँ। याद करके आना चाहिए ना। अउ पीपी ला समझना चाहिए नहीं। त इसने मार देबे। त कैसे मार? ज्यादा समझ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।